ग्राम पंचायत कोटवा के प्रधान पद के प्रत्याशी रेणु देवी का चुनाव चिन्ह टेबल लाइन पर वोट देकर विजयी बनावे। अरे भैया, आप सब ग्राम पंचायत कोटवा के सब देवतिले जनता से नम्र निवेदन बा कि ददन भारती के वोट दे के विजयी बनाई। ग्राम पंचायत कोटवा के शान हउवे, दुखिया गरीब के अरमान हउवे, दुखिया गरीब के अरमान हउवे। ग्राम पंचायत कोटवा के शान हउवे, दुखिया गरीब के अरमान हउवे। टेबल पर बटन दबावे के बा, टेबल पर बटन दबावे के बा, ददन भारती के अब की जितावे के बा, रेणु देवी के प्रधान बनावे के बा। हाय भैया, आप लोग से हाथ जोड़ के विनती बा, बहुत बढ़िया क्रांतिकारी नेता हमार बड़ भैया ददन भारती जी बानी। रोज सबसे विनती बा कि भैया के वोट दे के विजयी बनाई। गरीब किसान के भैया होवे मसीहा, घर घर में खुशियाँ के जल जाई दिया, घर घर में खुशियाँ के जल जाई दिया। गरीब किसान के भैया होवे मसीहा, घर घर में खुशियाँ के जल जाई दिया। कह के रोड चक्रोड बनावे के बा, कह के रोड चक्रोड बनावे के बा, ददन भारती के अब की जितावे के बा, रेणु देवी के अब की जितावे के बा। ग्राम पंचायत कोटवा के सभी देवतुल्य जनता से हाथ जोड़ के विनती बा कि आप लोग अपन बहुमूल्य वोट ददन भारती के देख के अधिक से अधिक जनसंख्या में भैया के विजयी बनाई आ विजय माला पहनाई। जेकर चुनाव चिन्ह टेबल लाइन बा। जी हाँ, ध्यान देवे के बा, टेबल लाइन पर मुहर लगावे के बा। सबकर घरवा के खुश हुई है नारी, उठत मगतारी गांधी पुजारी, उठत मगतारी गांधी पुजारी। सबकर घरवा के खुश हुई है नारी, उठत मगतारी गांधी पुजारी। कहे डीह बाबा प्रधान बनावे के बा, कहे डीह बाबा प्रधान बनावे के बा, ददन भैया के अब की जितावे के बा, रेणु देवी के अब की जितावे